मालिया बड़ी खां सावण मला लिखे थो हे सिटो सोचा तो त अलाए कंहिंजी नज़र जे वर चढ़ियासीं जो अॼु हिक ॿिए जी झलक ॾिसण लाइ बि सिकी रहिया आहियूं। पहिरें त हर पल गॾु हूंदा हुआसीं ऐं मुड़की मिलंदा हुआसीं। हा जेकॾहिं पाण हिकु मिंट बि परे न थींदा हुआसीं त उहो मिंट बि सदियुनि मिसाल लॻंदो हो। मूं जॾहिं बि ॾिसण जी कोशिशि कई तूं नज़र थो अची। मूं जॾहिं बि ॿियनि लाइ सोचण जी कोशिशि कई त मुंहिंजी सोचुनि जो कांटो तो ते अची थो बीठो। अॼु हिक ॿिए ॾे अचण हिक ॿिए सां मिलण जो सोचण बि अजायो थी पियो आहे। तोखे यादि आहे अलाए विसरी वई पर मूंखे अॼु बि उहो मंज़र चिठीअ तरह यादि आहे ऐं अंदर खे पियो घाव ॾींदो आहे। रोज़ रोअण ते बि मजबूर कंदो आहे जो पिरीं पाण कंहिं अंजाम खां बेखौफ़ बेपरवाह ऐं तक़दीर जे हर वार खां बेख़बर पंहिंजे नीह जे नशे में बुॾल हुआसीं। मूंखे त पंहिंजी आख़िरी मुलाक़ात वारो मंज़र बि चिठी तरह यादि आहे ऐं ता क़यामत ताईं यादि रहंदो। सावण मला छे लॻी ॻाल्हि दिलि सां हूंदसि लॻी ॻाल्हि दिलि सां हूंदसि मुंहिंजी पर मुंहिंजो न अचण लाचार आहे मिलण लाचार आहे अचण लाचार आहे मिलण लाचार आहे लॻी ॻाल्हि दिलि सां हूंदसि मुंहिंजी पर मुंहिंजो न लॻी ॻाल्हि दिलि सां हूंदसि मुंहिंजी पर मुंहिंजो न अचण लाचार आहे मिलण लाचार आहे अचण लाचार आहे मिलण लाचार आहे लॻी ॻाल्हि दिलि सां हूंदसि मुंहिंजी पर मुंहिंजो न लॻी ॻाल्हि